हेलो और तने मैंने कहता नहीं जिया हुआ हेलो और तने उठाओ तने मैंने कहा हाँ जो वाह वाह अच्छा अच्छा बुझाई लो सेटिंग अब भैया लो से आग्रह बा जे साइड से रहो सब खड़ा बने रहो सब पीछे हो जाए हाँ जी हल्का रहो सब तने पीछे हो जाए। चलिए आज हमने के जोखन भैया गाना बजाना का बहुत बड़ा लयदार हाँ हाँ जेकर आज हमने के माता जी के श्राद्ध क्रम में उपस्थित बने जा हाँ हार्दिक गुड़िया हो पैसा लो तारा के बढ़ा के मिलता हो हाँ भाई लो काहे ना मिली बढ़ा के ठीक बा आगवा से तरीके से रसम तनी हट जाए हट जाए तनी ए भैया ए भैयो अब तार चुतरा देखे खातिर हम खड़ा बने है ना हटो तनी मुखिया जी का मुंह तनी लौका दो हाँ जी आगवा ला तनी हट जाए बेरी बेरी कहल जाता कि तनी अब हमारा देखे का मन करता नेताजी का मुंह और जब तार गोदाम में लौकता तब हम करता भैया हमरा का दल बने पुरस्कार मुखिया जी गुरुचरण चौधरी जी तनी हमरा और तनी का ध्यान दे तनी 5 मिनट गाना बजाना बहुत सुंदर गौडी यहाँ के नाम है राम जी गुप्ता व्यास हम बहुत कुछ ना कहो जाना घरी भारत के प्रधानमंत्री रहले जवाहरलाल नेहरू तो उनका विपक्ष के एगो नेता रहले जकर नाम रहे राम मनोहर लोहिया वो पार्लियामेंट में कहले 1969 में 1969 में एगो बात कहले जब बर्बादे गुलिस्ता करने को सिर्फ एक ही उल्लू काफी है। कहले जब बर्बादे गुलिस्ता करने को सिर्फ एक ही उल्लू काफी है। हर साख पे उल्लू बैठे हूं तो अंजाम चमन का क्या होगा। वो तो हिंदी में कहले एक भोजपुरी में अर्थ समझी एगो बगीचा के बर्बाद करे खातिर एगो उरुआ काफी बा आ यदि मैं दाढ़ी पर खाली उरुए हो खस तो बगीचा के हाल का तो जितना सुमिरन में अश्लील शब्द के प्रयोग करता रहे उतना तो विधानसभा में नीतीश कुमार भी ना बोले ले। एक दिन हम नीतीश कुमार के भी एगो वीडियो देखने वो ना कहले जो सदिया के बदवा में का लोग करता है ना कहले माने उनकर का नाम रहे जो थरिया में खा लेकिन औचवा मत औचवा के बता इनका कपार पहुंचो जितना ही अश्लील शब्द के प्रयोग ही करता रहे। आज हमने के बीच में बड़ा सौभाग्य के बात बाजे राउर चरण आई बा हम रौरा का स्वागत करब प्रशासन दल के हमरा तरफ से स्वागत बा हार्दिक हार्दिक स्वागत बाकी रवा सब अपन कीमती समय हमने इस कुमार कलाकार के रवा सब दिहनी हमने के नेताजी के रवा सब के लेके आईने रिमांड पर आई बनी हम जानबूझ के वहां के मंच पर ना बुलौने है कैसे कि कैमरा चलता यूट्यूब बा अब तो पैसा खातिर दौड़ गए है नीचे पैसा खातिर गोले हाँ जी अरे हो भिखारी बड़ा कहत रहे जब हमारा लमहर भिख मांगा के दुनिया में बाना ठीक कले है ये बात तो ठीक कले है तोहरा ले धनिया के होले के गाड़ी चला के ले हेलो एगो काम कर गांव से लेके सुनो गांव से चलन एगो कैंची ले लो जेकरा बगली में रुपया देखो मांगा मत बगलिए काट लो अभी जब से रौरा पैसा दिले बने ये हमरा के रिगावत तड़े आ देखावत तड़े ये देखो हम तोहरिया पैसा हम ले ले बने तने को मलवा दतो मलवा दिया आ हम रौरा से आग्रह करब जे तने रवा मंचवे पाए आई आई एगो हम रवा के माला डाल दे आ फिर रवा चल जाए आई तने नेताजी तनी मंचवे पर तनी आ जाए हाँ हाँ जी जी आ जाए तो तने हेजा डलबा तो सब लोग देखे मान सम्मान तन के साथ हाँ बस खाली बस मलवा डाल दे आ फिर रवा चल जाए मान सम्मान यही तरह आ जाए यही तरह चढ़ जाए यही तरह और मान सम्मान बना रहे आ जाए अब बड़ी तनी एगो जोरदार ताली से रवा सब स्वागत करी वाह वाह जय हो एगो हम माला डाल तनी जोरदार तनी ताली बाजे जोर से वाह बाजते रह जाओ ताली बाजते रह जाओ ताली बाजो 8 दिन है देखी तब मान सम्मान यही तरी बना रहे
हार्दिक हार्दिक स्वागत करब, अभिनंदन करब, वंदन करब कि और मान समान ही तरी दुर्गा माई भगवती माई यही तरी बनौले राखी हर एक कलाकार लोग के पुरस्कार देखा तो मंच पर काहे खाती बोलौने यही खातिर यही खाती बबुआ तो नहीं लोग खाती बोलौने हां जी ले ला गुड़िया तू लो अब दे दो बढ़ा दो है ना बड़े है दू जना देखी अरे इहो सीखल जाला कैसे कहां का कइल जाला ना ना अब केहू नहीं खे उनका लेखा हम दलीदर ना है हमरा के रहे थे चलिए हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन में बंधन बा और कहो हेमंत तनिका सा साउंड तनिका सा जिंदा करो मॉनिटर में बॉक्स में रखा हेमंत तनिका सा हाय मॉनिटर हेलो हां अरे दो सुमिरन में अश्लील शब्द का प्रयोग ना करे के चाहिए हम तरह के बोलले ना नहीं है कुछ ई काहे इतना गरम बालो ऐसे गरम होके बोलत रहे ऐसे तो पहले उठे के पानी गरम होली से तो ना बोलेली अतना ही मौज ना गरम हो गइल बालो अच्छा भाई ठीक बा गरम भइला है ठीक है बा झूठ काहे बोल रहा हम नेताजी के माला डलनी है हम झूठ ना बोलेले हमारा का 500 रुपया दिले बने लेकिन इनकरा का 2000 देनी है ए भाई तो हमारा का एक मतलब जो तहरा का 1500 रुपया बेसी दे दिले बनी तो 1500 रुपया तहरा का बेसी वहां का काहे खातिर देनी है जानला हमारा का 500 रुपया देनी है गायकी पर खुश होके आ तारा का 1500 रुपया जन तारा काहे खातिर देनी है तार गणिया मारे अबे नहीं खा जानत का ए 5-6 महीना से जेल में बने दे सुना ना ढेर दिन का बोटर आइल बा एक दिन उझिल दी है जला ना तेरी भाषण मुंह भर जाई हम कि